ए जी एगो बात बताई, ए दुनिया में सबसे अच्छा औरत के बा? तहार माई। और सबसे खराब औरत? हमार माई। आ ये दुनिया में सबसे अच्छा आदमी के बा? तहार बाबू। और सबसे खराब आदमी? हमार बाबू। अच्छा एगो और बात बताई, ए दुनिया में सबसे आज्ञाकारी लड़का के बा? तहार भाई। और सबसे बदमाश लड़का? हमार भाई। वेरी गुड बेबी, वेरी गुड। के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। ए उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अच्छा एगो और बात बताई, का हो? केकरा हाथ के खाना मिठाई लगेला? तहारा हाथ के। आ केकरा हाथ के मिर्चाई लगेला? भौजाई के। सो क्यूट बेबी। एक और बात बताइए, बैंक बैलेंस कमा के किसको देना है? आपको। और किसको बताना नहीं है? बाप को। यस। हाँ कल जुग के है सच्चाई बाहो। चुप रहले में सब कर भलाई बाहो। धरती पाले हर राज आइल बाहो। सारा मर्द समाज लड़े आई बाहो। तू लोग का बोलता रहो? चुपचाप रहो लोभेला रेंज दुनु में बखतरा। सोना कोनो मिलो बतना होते पटरा। अच्छा ठोकर लगले पनु गवासी खलबा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरा रूस के गुण जीतल बा। हेलो, एगो और बात बताई, आपस के झगड़ा कहाँ सलटे के बा? घर में। अब कहाँ बतावे के नहीं खे? तारा नई हर में। एक आखिरी सवाल, ये दुनिया में सबसे सुंदर औरत के? तू। और सबसे खराब आदमी? हम। चलो 3 साल के सिखावल कुछ तो कमाई। सब कर इंजान भइल सीज बाहो। चीज के मरीज बाहो। तो 5 लाख भूले तू